देखो संगवारी हो, हमर गांव में धुंधला बरसत हे अउ बहुत ज्यादा धुंधला हे, कुछ भी दिखाई नहीं देत हे। अउ एती मोर सफेद कलर के गुलाब खिले हे संगवारी हो, देखो कितना सुंदर लगत हे। ये भी धुंधला बरसे हे तो, और एती खिलने वाला है बहुत सारा। एमन ला अगर बंदर नहीं खाही तो खिलही संगवारी हो। पूरा बंदर आ आके खा देथे मोर गुलाब फूल ला, मंदार फूल ला। और देखो एती संगवारी हो, ओदे मधुमालती फ्लावर खिले हे, लेकिन धुंधला में क्लियर दिखत नहीं। और देखो संगवारी हो, एदे एती, ये दे सेवती फूल कतका सुंदर खिले हे, पिंक कलर के, देख सकत हो, मस्त दिखत हे एकदम। और ये वाला दे कलांचो फ्लावर खिलत हे संगवारी हो, थोड़ा थोड़ा खिले हे। और ये वाला ये दे गुलाब हर खिलने वाला हे। तो मोर वीडियो पसंद आही तो लाइक जरूर कर दिहा संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। और देखो संगवारी हो, दे वाला भी फ्लावर खिलत हे, ओती स्कूल वैन जात हवय। और ये दे लाल कलर के गुलाब भी खिले संगवारी हो।